Hello everyone, welcome to School Plus. Question ଅଛି if the price of sugar increases by 20%, by what percentage should the consumption be reduced so that overall expenditure is same as earlier? जोउटा कि से ओडिया रे कहिछि जदि चिनीर दर 20% बढ़िजाए तेबे सेतिकी टंकारे आउ केते शतकड़ा कम चिनी से नब बा किनिब देखंतु आपण माने धरि नियंतु कि पूर्व जेतिकी टंका थिला सेतिकी टंकार सेतिकी टंकारे से गोटे केजी चिनी नउथला किंतु एबे जेहेतु सेही जो प्राइस रे 20% बढ़ी जाईछि जदि बढ़ी जाईछि से तो किले नै परिबो नै तो सेतिकी टंकारे से केते कम चिनी नब ଏବଂ से केते शतकड़ा कम चिनी नब सेटा ही से आपण माननकु बाहर करिया पय देइछि ते केमिति करिवे चलंतु मु आपण माननकु कहि दउछि ଏବଂ ତା ସହିତ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଫାଷ୍ଟ ବେସିକ ମେଥଡରେ କହିଦେବି ଦେନ୍ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଟା ସର୍ଟକଟ ମେଥଡରେ କରିବେ ତାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ କହିଦେବି କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଭିଡିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ନୂଆ ଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡିଓ କେମିତି ଲାଗିଲା ମୋତେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଫାଷ୍ଟ ଆପଣମାନେ जो ପୂର୍ବରୁ जो ପ୍ରାଇସ୍ ଥିଲା ସେଟାକୁ ଆପଣମାନେ 100 ଧରି ଦିଅନ୍ତୁ ଓକେ 100 ଧରି ଦିଅନ୍ତୁ ଧରଲା ପରେ ସେ 100 ଟଙ୍କାରେ କେତେ ନଉଥିଲା ନା ଚିନି ଆପଣମାନେ ଧରି ଦିଅନ୍ତୁ କେଜିଏ ନଉଥିଲା ଓକେ गोटे केजी चिनी नौला এবং তাপরে কোন হলা না 100 টঙ্কারে তার 20% প্রাইস মানে ইনক্রিজ হয়ে বা বড়ি গলা তো 100 টঙ্কার 20% কেতে হব না আমার 100 বাই 100 ইনটু 20 जोटा कि आमर 20 माने 100 20 माने 20 टका माने बढ़ी गला जोटा 100 प्लस 20 जोटा कि 120 टका हे गला माने आमर प्राइस टा बढ़ी की आमर केते टका हला ना आमर 120 टका हे गला तो एबे हमें कोन करबा जदि 120 टका हे गला से तो एना गुटे केजी नबो नै केते टका नबो केते नबो ना 100 माने 100 टका जेति हबो बुझि पाइले तो देखंतु एठी आपण माने केमिति करिवे ना देखंतु आपण माने फास्ट बाहर करिवे कि गुटे केजी माने केते ग्राम जानि चंदी आपण माने जोटे कि हमर 1000 ग्राम बुझि पाइले देखंतु जदि से 100 टंका रे हमर नौथला गोटे केजी बा 1000 ग्राम तो गोटे टंका रे से केते ग्राम नौथला मते फास्ट कहंतु जोटा कि 1000 हरण 100 जोटा कि गोटे ग्राम रे से नौथला 100 सॉरी 10 ग्राम बुझि पाइले तो गोटे टंका रे से नौथला केते ग्राम ना हमर 10 ग्राम एतिकी क्लियर बुझि पाइले तापरे एबे मते ते कहंतु 120 टका जदि तार गोटे केजी को प्राइस हे गला तो से 1000 ग्राम को बुझि पाइले 1000 ग्राम को से 120 टका रे हिसाब कले गोटे टंका रे से केते टंका पाइबो ना गोटे गोटे टंका रे केते ग्राम से नबो ना हमर गोटे सुन कैंसल हे गला जोटे कि 50 दुई रे गोटे 50 गोटे दुई रे करले 6 तो 50/6 जोटा कि 50/6 माने गोटे टंका रे से एबे कोन माने जते बेले रेट बढ़ी गला तो सेते बेले गोटे टंका रे तार केते हला ना 50/6 ग्राम से नेला तो देखंतु हमर 10 ग्राम टा अधिक हबो काहाठारु ना हमर 50/6 रु तो आमे एबे देखिबा केते कम से चीनी किनिला गोटे ग्राम माने गोटे टंका रे तो हमर 10 ग्राम रु आमे माने माइनस करबा केते ना 50/6 ग्राम ओके तब फेडिले हमर केते बाहरिबो ना 6 एठी 60 माइनस 50 जाकि हमर 10/6 माने 10/6 माने जो ग्राम से कम किनिबो गोटे टंका रे जदि गोटे टंका रे से 10/6 ग्राम कम किनिला तो एबे हम माने परसेंटेज रे बाहर करिवा टिके खाली लिभे दबा देखंतु जदि से पूर्वर नउथला केते 10 ग्राम गोटे टंका रे एंड से जते बेले तार प्राइस टा बढ़ी गला से गोटे टंका रे से 50/6 ग्राम से कम माने नेला तो हमर केते कमे कि नेला ना हमर 10/6 माने ग्राम से कमे कि नेला केते रु ना 10 रु फास्ट से नउथले 10 ग्राम माने से 10 ग्राम रे हमें परसेंटेज बाहर करबा ता इनटू 100 तो गोटे सुन कैंसल तापर हमर केते बाहरला ना 10/6 इनटू 10 जोटा कि हमर 100/6 जोटा कि 16.66% एटा हला बेसिक मेथड तो आमे माने एबे शॉर्टकट मेथड रे करबा जोटा कि देखंतु म आपण मानन कहि दउची
ଦେଖନ୍ତୁ ଫାଷ୍ଟ ସେ କଣ କରୁଥିଲା ନା ଆମର 1 କେଜି ଯୋଉଟା କି 100 ଟଙ୍କାରେ ସେ କିଣୁଥିଲା ଏବଂ ତାପରେ 120 ଟଙ୍କାରେ ସେ ତ 1 କେଜି କିଣିବ ନାହିଁ ତ ସେ କେତେ ଟଙ୍କାରେ କିଣିବ ତ 100 ଟଙ୍କାରେ କିଣିବ ତ 100 ଟଙ୍କାରେ ଯଦି କିଣିବ ସେ କେତେ କେତେ ଟଙ୍କା କମ ରେ କିଣିଲା ନା 20 ଟଙ୍କା କମ ରେ 20 ଟଙ୍କା କମ ମାନେ ସେ 100 ଟଙ୍କାରେ କିଣିଲା କିନ୍ତୁ 1 କେଜିର ପ୍ରାଇସ୍ କେତେ ଅଛି ନା 120 ଟଙ୍କା ଅଛି ତ 120 ମାଇନସ 100 ଯୋଉଟା କି 20 ତ 20 ମାନେ 20 ଟଙ୍କା ସେ କମ ରେ କିଣିଲା କେତେରୁ ନା 120 ରୁ ଇଣ୍ଟୁ 100 ଯୋଉଟା କି ଏଠି ଗୋଟେ ଶୂନ କ୍ୟାନସଲ ଆଣ୍ଡ ଏଠି ଦୂରେ କରିଲେ 10 ଗୋଟେ ଦୂରେ କରିଲେ 6 ଆଣ୍ଡ 100/6 ଯୋଉଟା କି ଆମେ ଯଦି ପରସେଣ୍ଟେଜ ଯଦି ହରିବା ତ କେତେ ବାହାରିବ ନା ଆମର 16.66% ବାହାରିବ ଓକେ ଯୋଉଟା କି ଏମିତିରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ମାନେ ବାହାର କରିପାରିବେ କିନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଫାଷ୍ଟ ବେସିକ ମେଥଡ କହିଦେଲି ତାପରେ ମୁଁ ସର୍ଟକଟ ମେଥଡରେ କହିଦେଲି ତ ମୋର ଆଶା ଆପଣ ମାନେ ଠିକ ଭାବରେ ବୁଝିପାରିଥିବେ ଯଦି ବି ବୁଝିପାରିନାହାନ୍ତି ଆପଣ ମାନେ ଆଉ ଥରେ ଭିଡିଓକୁ ଦେଖନ୍ତୁ ମୋର ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଆପଣ ମାନେ ଠିକ ଭାବରେ ବୁଝିପାରିବେ ଏବଂ ତା ସହିତ ଯଦି ଆପଣ ମାନେ ଏବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭିଡିଓକୁ ଲାଇକ୍ କରିନାହାନ୍ତି ଲାଇକ୍ କରିବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ ଏବଂ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଭିଡିଓ କେମିତି ଲାଗିଲା ମତେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବେ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।